जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे, है ना। त संगवारी हो, आज हमर यहाँ मम्मी पापा मन शायद तक कहीं गाँव तको जावत अइसे लगत हेवे, है ना। त चलो फिर, मतलब तैयारी देख के लगत रहिस हे शायद गाँव जावत हे, अइसे करके बताए रहिस, वही मन जाबो अइसे करके। तो चलो फिर मम्मी से ही पूछथन कि मम्मी हा कौन गाँव जावत हे तेला। तो आप मन हमर वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी हो गए हे सुबह के समय, देखो 7:20 होवत हे अउ हमर मम्मी ह सुबह सुबह तैयार हो गए हे। कहाँ जावत हस मम्मी? गाँव जात हूँ। कौन गाँव? राजनांदगांव। अउ भतीजिन घर। अच्छा, का होवत हे? चला ना जी, जल्दी आना। नहीं है सोसाइटी वाला चावल। तो देखो साथ में हमर मम्मी पापा दोनों झन जावत हे एक साथ। का कार्यक्रम से जात हस मम्मी? पूजा के कार्यक्रम है। हाँ। भतीजिन घर। अच्छा। तो मम्मी मन 2 दिन के लिए जात हे। कौन कौन से गाँव जाबे मम्मी? मैं जाहूँ राजनांदगांव और आती रात मोर दीदी घर जाहूँ, भिलाई, वो भी पूजा छे। हाँ, मम्मी जब भी जाथे ना, 2-3 दिन के लिए जाथे, एक साथ काम निपटा के आथस। कैसे मम्मी? हाँ। लाइन से। तो मम्मी पापा हो चुके हैं तैयार अउ टाइम भी होवत हे पापा मन के ट्रेन के। हाँ, काबर कि 7:30 हो गए हे अउ पापा मन के ना 8:30 बजे ट्रेन हे, ओकर कारण मम्मी मन थोड़ा लेट हो जी ना, काबर कि रायपुर जाना रथे अउ यहाँ से ऑटो बैठना रथे बिरगांव से, ओकर बाद फिर वहाँ रेलवे स्टेशन जाना रथे। तो रेलवे स्टेशन में गाड़ी 8:30 बजे आही, ओकर का मम्मी पापा मन ह जल्दीबाजी में हे, काबर कि आधा घंटा से ऊपर लगथे हमन ला रायपुर जात बिरगांव से। तो मम्मी ह अपन स्कार्फ स्कार्फ बांध डले हे। मोबाइल पकड़े जा। अउ ये रहे मम्मी के बैग। बाय बाय मम्मी। बाय। हाँ, हाँ, बाय बाय। हाँ, पहुँच के फोन करूँ पापा। अभी बजत हे 11 बजत हे अउ मोला जाना हे हॉस्पिटल, काबर कि रिपोर्ट आ चुके हवय, तो ओला लाए बर भी तो जाए बर लगही ना। अउ वो भी इतना धूप, मोला तो धूप म निकलना इतना कंझासी लगथे ना, काबर कि धूप म ही निकल चट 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 जरथे, बहुत हालत बन रथे, धूप में निकलना मतलब कष्ट, है ना। तो का करबे, जाए बर तो पड़ही। तो आ जाही मोर रिपोर्ट फाइनली। अउ का ही तो पता नहीं है, काबर कि बहुत सारा टेस्ट होय, बहुत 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 सारा होय टेस्ट, मोला खुद पता नहीं है का का के टेस्ट होय, पर इतना सारा ब्लड निकाले हे अउ मतलब रिपोर्ट मिले के बाद ही पता चलही मोला का आथे रिपोर्ट, है ना। तो फिर मैं अउ पति देव जात हन अभी वहाँ, कहाँ, स्वास्थ्य केंद्र है ना, रावाभाठा में है, वहाँ मैं जाहूँ। अउ मतलब कि ना, मैं अपन जो इलाज करवात हूँ, वोला मैं यहाँ गवर्नमेंट हॉस्पिटल से करात हूँ, प्राइवेट से नहीं करात हूँ। काबर कि गवर्नमेंट हॉस्पिटल में जब इतना अच्छा सुविधा दे हे हमन ला, हम आम जनता मन ला, तो ओकर भी हमन ला लाभ उठाना चाहिए, है ना। तो ओकरे कारण मैं ह जब अच्छा से इलाज होथे, तो फिर यही अपन इलाज करवात हूँ अभी तो फिलहाल यही करात हूँ। अब मान लो कि खुदा ना खास्ता अगर कुछ जरूरत पड़ जाही तो फिर देखे जाही, पर अभी फिलहाल हमन ला जाना है रिपोर्ट लाए के लिए, तो फिर देरी होथे, सीधा आप मन ला वहीं जाके मिलहूँ। कहाँ? हॉस्पिटल मा। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच चुके हैं स्वास्थ्य केंद्र। ये हरे रामाभाटा के स्वास्थ्य केंद्र, अउ हमर पति देव निकालत हे बॉटल अउ कुछ जरूरी अपन सामान मन ला, जो हमन ला डॉक्टर ला दिखाए के लिए। बट एला कैसे खुला रखबे का? चश्मा। अच्छा, तो चलो फिर अंदर चलते हैं ना। आज बंद है का? ये 10 नंबर पैथोलॉजी में मिली हमन ला अपन ब्लड टेस्ट के रिपोर्ट ह। तो पति देव जो हमन ला पर्ची दे रहिस हे, वो वाले पर्ची ला अभी जाके दिही, ओकर बाद में फिर हमन ला ब्लड टेस्ट के जो रिपोर्ट है, वो वाला देखे बर मिलही। का है पता नहीं अभी तो। जाइए, जाइए। ये देखो अंदर के, अभी अंदर में गए, अंदर में डॉक्टर मन बैठे हैं। संगवारी हो, अभी हमर रिपोर्ट ये देखो आ चुके हवे। स्कार्फ खोले, बेचारा स्कार्फ खोला। पानी पी ले। ले पी ले, पी। तो रिपोर्ट आ चुके हे अउ हमन ला तो पता नहीं है, काबर के डॉक्टर मन के वो मन अपन हिसाब से, अपन भाषा के हिसाब से लिखे रथे, तो हमन ला उतना जानकारी नहीं रहे। तो डॉक्टर हो गए गायब अभी। हाँ, तो कुछ देर में आही, देखे बर वहाँ रिपोर्ट में देखा बर लगी। डॉक्टर हो गए गायब, अभी आए नहीं। अभी हम ही मन जल्दी पहुँच गए, 11 बज गए। गए। अच्छा, कहीं गे हे बोलत हे बाहर, वो भी काम से, फिर वो आही, ओकर बाद फिर दिखाए बर पड़ही कैसे। तो चलो फिर आप मन हमर वीडियो में बने रहो, ठीक है। हाँ, अभी कराना पड़ेगा ये। 7 का आपको 100 ग्राम खा रहे होंगे, 100। कैसे सीखा? 100 माइक्रोग्राम खा रहे होंगे। नहीं, नहीं, वो वाला पुराना। कितनी दे देती है गोली? एक। संगवारी हो, रिपोर्ट तो आ चुके हे अउ हमन ह मैडम कर भी मिल के आ चुके हैं डॉक्टर के पास में, पर वो रिपोर्ट ला हमन सीधा आप मन ला घर में जाके बताओ कैसे जी। तो चलो फिर घर, अभी बहुत ज़्यादा गर्मी है, यहाँ रह के ठहरे की इच्छा नहीं हो रहा, तुरंत जाके। हाँ, वैसे भी हॉस्पिटल में रुकना कोन ला पसंद रहिथे। अब मैं एक बार ना हॉस्पिटल के पूरा नज़ारा दिखा, ठीक है। तो ये जो जगह हरे, ये हरे हॉस्पिटल के मेन गेट, जहाँ से अंदर आए जाए के रास्ता हरे मेन गेट। और यहाँ पे होथे दवाई वितरण केंद्र, जहाँ पे सरकारी गवर्नमेंट दवाई यहाँ पे मिलथे। अउ ये हरे आपातकालीन कक्ष, जहाँ पे कुछ मतलब कि ड्रेसिंग वगैरह होथे, जो हमके इमरजेंसी रहथे वहाँ पे, है ना। ये देखो, ड्रेसिंग कक्ष करके भी लिखा है। अउ वहाँ पे ना जो ब्लड रिपोर्ट आथे ये वाले जगह में, तो ब्लड रिपोर्ट ले यहीं पे देखथे। तो मैं तो आ चुकी हूँ। अउ दंत रोग मतलब कि दांत वाले यहीं पे देखथे। और वो साइड होथे जो लेडीज बैठे रेड कलर के, वहाँ पे होथे ब्लड टेस्ट। तो संगवारी हो, हमन तो मेडिकल से निकल चुके हैं, मतलब कि स्वास्थ्य केंद्र से। ओकर बाद हमन ला बंजारी माता के मंदिर मिलिस हवय, रास्ता में पड़थे। तो हमन सोचे हन कि हमन बंजारी माता के भी हमन ह दर्शन कर लेन करके। अउ मोला यहाँ पे आना बहुत ही ज़्यादा पसंद है। और मोर साथ में पति देव भी जात है आगे में। तो चलो माता के दर्शन आप मन ला भी, लाइव दर्शन आप मन भी हमन के साथ में कर लो। जय भगवान। तो संगवारी हो, ये हरे मंदिर के दरवाजा। यहाँ पे कुछ दान दक्षिणा हो रथे, मोला गिना थे। तो ये हरे हमारे माता रानी के मंदिर हरे। तो आज बहुत ज़्यादा भीड़ है, पता नहीं काबर इतना भीड़ है आज, है ना। तो कुछ पर्व वर्व होई होगा का, नहीं इतना ज़्यादा भीड़ है यहाँ पे। और यहाँ पे देथे प्रसाद। तो हमर पति देव माता रानी से आशीर्वाद लेथे। ऐसे ही ये माता रानी ला, बंजारी माता ला मनोकामना माता के नाम से भी जाथे यहाँ पे। अउ महू मनोकामना मांग चुका हूँ यहाँ पे माता रानी से, तो फिर हर इच्छा से मोर पूरा करे हे माता रानी हा। तो आप मन भी एक बार अगर जो जो मोर संगवारी मन मांगना चाहत हो, ओ मन हा माता रानी से मांग लो एक बार मनोकामना लाइव। तो संगवारी हो, अब दर्शन करे के बाद में हमन जावत हन घर, और बाकी मंदिर के हमन दूर से दर्शन करबो। बहुत सारा भगवान है। अभी तो मात्र हमन बंजारी माता के हमन दर्शन करे हन, अउ बाकी मन के दर्शन, बाकी मंदिर जो हवे ना, ओकर मन के हमन दर्शन करे बर अभी नहीं जा पात हन, काबर कि अभी थोड़ा से हमन ह जल्दी में हन, घर जाना अभी थोड़ा ज़्यादा जल्दी हवे, तेकर कारण हमन ह अउ एक आध दिन अउ आ जाबो भले माता रानी के अउ दर्शन करे के लिए, तो फिर साथ में सबो मंदिर के हमन ह दर्शन कर लेबो, ठीक है। तो चलो फिर अब चलथन घर, सीधा डायरेक्ट घर जाके मिलहूँ आप मन से। तो अभी हो चुके हे शाम। तो भाई अभी मैं आ गया हूँ किचन में काम करे के लिए। ऐसे मैं काम कर भी डले हूँ बहुत सारा काम वाला, जैसे कि खाना बनाना। तो फिर मोला टाइम नहीं मिल पाइस, एती ओती थोड़ा सा बिजी हो गए हूँ। और आज और बाजार भी हरे, बुधवार हरे, तो हमारे बिरगांव में बुधवारी बाजार भी होथे, तो वो सब ला सब्जी मन ला मैं सकेले बटोरे में लग गए हूँ मैं हा। तो फिर टाइम नहीं मिल पाइस, तो ओकरे कारण मैं हा मोर संगवारी मन ला बता भी नहीं पाऊँ कि मोर यहाँ का सब्जी बने हवे। वही मोर फेवरेट सब्जी हरे। अउ लाइव में आथो संगवारी मन तो जान डारू मोर फेवरेट सब्जी का हरे तेला, है ना। तो चलो आप मन ला जे संगवारी मन जानत हो, ओ संगवारी मन ला आज दिखात हूँ कि मोर फेवरेट सब्जी का हरे, है ना। अउ पति जी, हाँ जी, कौन सा धागा लाना है? तो हमर पति देव हा आज कूलर के काम करत हे, कूलर बिगड़ गे पापा मन के ता। ये देखो। पाइपिंग धागा लो। दे दे। ए ले, बेचारा पसना गे हे। ये देखो, ये वाले कूलर बिगड़ गे हे ना, तेला हमर पति देव बनात हे, अउ ए तरफ हमर पापा ह खाना खात हे। तो संगवारी हो, ये हरे मोर फेवरेट सब्जी, अंडा के सब्जी। तो पापा ला भी परस डले हों, अउ अंडा ह तो मोर फेवरेट सब्जी हरे, पर ओला बहुत कम खाथों मैं ह, एकदम ज़्यादा भी नहीं खाओं मैं ह, मतलब कि एक ठो म मोर हो जाथे। अंडा ह हरे कि मतलब बहुत झन ला पसंद आथे ना, तो फिर बहुत झन बहुत सारा भी खाथे, तो फिर वैसे नहीं खाओं मैं, सिर्फ एक ठन बस खाथों, फिर मन भर जाथे, है ना। अउ पति देव के तो उतना पसंद हे नहीं अंडा ह, वो भी मतलब वो अंडा खाए ना मछली खाए ना मटन, का बोलथे, मुर्गा खाए, ये सब चीज़ ओला, कुछ भी चीज़ ओला पसंद नहीं है ढंग से। तो आज तो ह जो कुमड़ा सब्जी बनाए रहे हों ना खट्टा वाले, ओला खाही, ये सब्जी नहीं खाओं करके बोले हे, तो ओकर लिए भी वो चीज़ ला अभी गरम करहूँ मैं जात हूँ, है ना। अउ पापा भी खाना दे हूँ, तो फिर बाद में मिलहूँ आप मन से। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतनी दूरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गे होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अउ मोर नवा चैनल हे रीना फैशंस करके, तो वो मोर नवा चैनल हरे, तो ओला भी आप मन ह सब्सक्राइब कर ले रहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू अउ सपोर्ट करू मोर नवा चैनल में, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।